तो सब मन के और एक बार जोहार। आज बात करबे हमनी दो बूंद जिंदगी के बारे में। हमनी बच्चन साहब के देखिला टीवी मन में कैसे नु बोलते रहल कि दुई बूंद दुई टिपका खेत रहा। बिल्कुल जरूर, दो बूंद हर बार जीत रहे बरकरार। दो बूंद जिंदगी के, ये दो बूंद आखिर में है के का चीज। बच्चन साहब तो बोल हमने के पोलियो के बारे में, लेकिन आज हमने थोड़ा विस्तार से बात करबो, सिर्फ पोलियो के बारे में ही नहीं, पूरा वैक्सीन के बारे में। वैक्सीन का है के से के मोर और मन के आज सिंपल भाषा में समझाए के लेकिन चेष्टा करबो। तो हमने के जो आशा बायदो मना है, नर्स बायदो मना है, हमने के बालक छवा जन्म होते साथ मन बेजी देवेन या फिर तुरंत ही एक हफ्ता पीछे मन के हकाई कुन मन के बेजी देवे ना और कि बाकी दवाई खियाए ना, पोलियो बोलिल हमने के। और एक महीना 1.5 महीना के पाछे पाछे मन के हकाते रहना और बेजी देते रहना, वो है कि वैक्सीन। और जखन हमने काटाई हुईला सेकन तुरंत ही हमने कुदले कुदले जाइला और का करेला फार्मेसी से या फिर हॉस्पिटल से हमने टीटी भेजी लेविला, वो का है कि वो भी है कि वैक्सीन। तो ये वैक्सीन आखिर में है कि का चीज़ और ये वैक्सीन हमने के जीवन में कितना ज़रूरी है, वैक्सीन का इम्पोर्टेंस कितना है हमने के जीवन में, से कि मैं थोड़ा समझा लेकिन चेष्टा करबो। एक भी छूटना नहीं चाहिए, ये जिम्मेदारी हम सबकी है। इससे जरूरी कोई काम ही नहीं है, आखिर बच्चे के स्वास्थ्य का सवाल है, तो इस बात को अच्छे से समझ लीजिए आप। हाँ, तो मैं और मन के दुई ठू बात बोले खो जाता। पहला, लोहा के बोले लोहा है काटेल और एक जहर के बोले जहर ही मारेला। और दूसरा चीज़, ये बात के याद रखबा। और दूसरा बात, जखन हमने के घर में चोर ढुकेला, पहली बार चोर ढुकेला, चोर ढुक कुन अगर चोरी कर कुन ली जाए, सेकर पाछे हमनी का करीला, हमनी अपने आप के तैयार करीला, सतर्क करीला और अपन घर के सुरक्षित करीला, ताकि दूसरी पर जखन वो चोर ढुके कभी सेखन या तो वो चोर ढुके के नहीं परी, काहे कि हमनी अपन घर के बहुत ही सुरक्षित रखी। पिछला बार के चोरी से हमनी एक शिक्षा पावल पछे। और अगर चोर ढुक भी जाए होले भी हमनी अपने आप के तैयार कर रखी, ताकि हमने चोर के तुरंत धारे पर बोई, तुरंत पकड़े पर बोई। और फिर तो ठीक उस नहीं हमने वैक्सीन में का करेला, वैक्सीन कोनो दवाई ना लगे, लेकिन जौन बीजाणु हमने के बीमार करेला हमने ओह बीजाणु के अपन गातर में ढुकाई देविला। लेकिन एक ठू बात है, वो बात का है कि हमने ढुकाए के रागे, हमने अपन गातर में ढुकाए के रागे वो बीजाणु के थोड़ा कमज़ोर कर देविला, वो बीजाणु के जो शक्ति है उके थोड़ा कमती करीला। तो वो कमज़ोर बीजाणु के, वो कमज़ोर कराल बीजाणु के हमने अपन गातर में ढुकाई देविला। सेखन हमने के गातर में ढुक कुन वो बीजाणु हमने के बीमार करे नहीं पारेला, लेकिन हमने के गातर वो बीजाणु के बढ़िया से देखेला परखेला और अपने आप के तैयार करेला, अपने आप के सुरक्षित बनाएला, ताकि दूसरी बार अगर बाहरे से जो बीमार करने वाला बीजाणु है के शक्तिशाली बीजाणु वो जखन हमने के गातर में ढुक जाई, सेखन हमने के गातर पहला चीज़ तो हमने के गातर ओके ढुके नहीं देवी, मतलब अपन गातर के सुरक्षित बनाए रखी, काहे कि वो बीजाणु के हमने के गातर पहले ही दीख है, पहले ही परीख है। वैक्सीन के जरिए से हमने आप वो बीजाणु के अपन गातर में ढुकाई दे रही, तो हमने के गातर वो बीजाणु के पहले से ही चिन्हेला, तो वो बीजाणु के अगेंस्ट में अपन गातर के सुरक्षित कर रखी। तो पहला चीज़ वो बीजाणु ढुके की नहीं पड़ी। और गलती से भी अगर बीजाणु ढुक जाए हमने के गातर में, होले हमने के गातर तुरंत ही वो बीजाणु के चीन लीवी, तुरंत ही चीन पाई, तुरंत ही बीजाणु के धारी और नष्ट कर देवी। तो ये प्रक्रिया से वैक्सीन हमने के गातर के हानिकारक बीजाणु से बचाई कुन रखेला। तो का वैक्सीन हमने देविला, सबसे कॉमन वैक्सीन हमने का देविला, polio vaccine, TB बीमार के vaccine, hepatitis A, सेकर पाछे Haemophilus influenza B vaccine देविला, और टेटनस सबसे common vaccine tetanus हमने लेविला, diphtheria, pertussis, mumps, measles, rubella और टाइफाइड। और एखन का आवत है कोरोना, कोरोना बीमार के वैक्सीन आवत है। तो ये वैक्सीन मन दवाई ना लगे, लेकिन ये वैक्सीन मन बीजाणु है के कमज़ोर कराल, जकर शक्ति कमती कराला है वो बीजाणु मन है के। तो हमने ध्यान करबोई कि हमने कर बस्ती में बागान में जे मन नहीं जानीला से मन हमने वैक्सीन देख नहीं खोजिला अपन छवा मन के। बहुत आदमी मन हमने के भूल प्रचार कर दे कि वैक्सीन कर ले से ऐसा होई, ऐसा होई, ऐसा होई, या फिर हुआ वैक्सीन दिलेन तो ऐसा हुआ, ऐसा ऐसा घटना होला, ऐसा करकुन। हाँ, वैक्सीन लेले से थोड़ा तो रिस्क रहेला और सब वैक्सीन के थोड़ा ना थोड़ा साइड इफेक्ट रहेला, जैसन कि केकरो बुखार होए पारे, केकरो दर्द होएला। लेकिन बहुत कमती आदमी मन के वैक्सीन लेवल पाछे कोनो जानलेवा या फिर कोनो सीवियर साइड इफेक्ट होएला। तो हमने अपन छवा मन के, बालक मन के वैक्सीन देबोई। जे जे वैक्सीन हमने के सरकार फ्री में उपलब्ध कराते वो मन के देबोई। फ्री में का वैक्सीन देवेला? पोलियो बीमार के वैक्सीन देवेला, टीबी बीमार के वैक्सीन देवेला, हेपाटाइटिस बी के वैक्सीन देवेला, मेजिल्स माम्स रूबेला के वैक्सीन देवेला, टेटनस के वैक्सीन देवेला, डिप्थेरिया और पर्टुसिस के वैक्सीन देवेला। तो इतना बगरा बीमार के वैक्सीन हमने के सरकार फ्री में देवेला। तो ये वैक्सीन मन के हमने ग्रहण करबोई जोन टू फ्री में मिला थे। अगर किनेक लगी ये वैक्सीन मन के होले हमने किनेक नहीं पारबोई, बहुत ही दाम होल वैक्सीन मन के। तो मैं यही अनुरोध करा था कि अगर राउर मन वीडियो के देखा था, राउर मन के अड़ोस पड़ोस में अगर कोनो माई अपन बच्चा के वैक्सीन देख नहीं खोजेला होले राउर मन के जायकुन एनकरेज करबा कि वो वैक्सीन के लेवेकटा ही सबसे बेस्ट ऑप्शन है के अपन छवा लगिन और हमने के आने वाला जो जनरेशन है के उमन लगिन। तो धन्यवाद वीडियो के पूरा देखला हो लगिन। और मोर दूसरा दूसरा भी वीडियो है उमन के भी अगर राउर मन के टाइम हुई होले जरूर देखबा। जोहार। हाँ, तो मैं ये एकदम सिंपल तरीका से राउर मन के वैक्सीन के बारे में समझाए लेकिन चेष्टा करात रहो, लेकिन उतना सिंपल भी ना है। देखा, वैक्सीन आहे तीन प्रकार के। एक ठू में जैसन कि हम मैं बता लो कि जिंदा बीजाणु के ढुकाई दिल हमने कतार में, लेकिन बीजाणु के शक्ति के कम करकुन। और दूसरा में बीजाणु के पूरा मोराई कुन ढुकाइला, जहाँ जिंदा बीजाणु के हमने यूज़ करेला वैक्सीन हिसाब से उके बोले ना लाइव एटीन्यूएटेड वैक्सीन। और जहाँ जौन वैक्सीन में हमने बीजाणु के मोराई दिविला, कम्प्लीटली मोराई दिविला, उके हमने बोलेला किल्ड वैक्सीन और इनएक्टिवेटेड वैक्सीन। और तीसरा नियर वैक्सीन है जहाँ हमने बीजाणु के नहीं ढुकाइला, लेकिन वो बीजाणु जौन जहर प्रोड्यूस करेला, खास कर कुन बैक्टीरिया बहुत बैक्टीरिया मन का करे ना, खास कर कुन टेटनस और डिप्थेरिया। एग्जाम्पल लेबो टेटनस के। टेटनस का करेला, टेटनस हमने के गातार में ढुकुन एक ठू जहर उत्पन्न करेला और वो जहर हमने के हानि पहुँचाएला। तो ये तीसरा प्रकार के वैक्सीन में, थर्ड टाइप के वैक्सीन में हमने वो जहर के निकलाइला वो बैक्टीरिया से, और सेकर पाचे वो जहर के जो शक्ति है वो के हमने कमती करीला केमिकल मिलाइकुन या फिर दूसरा प्रोसीड्यूर से वो जहर के शक्ति के कमती करकुन सेकर पाचे ओहे जहर के हमने अपन गतार में ढुकाई देविला। और बाकी सब प्रक्रिया एक पाचे सेम टू सेम है जैसन कि मैं बता लो। जोहार।